लीडर टीवी जे प्रोग्राम इंटरव्यू में आवां जो मेज़बान डॉक्टर अयूब शेख ऐं मूंसां गॾु आहे नामियारो रिसर्चर कहाणीकार तनक़ीद निगार ऐं फितरत सूंह हुस्न समाज ऐं शाह लतीफ़ जे बारे में मुख़्तलिफ़ रिसर्च कंदड़ डॉक्टर गफ़ूर मेमण साहब। डॉक्टर गफ़ूर मेमण साहब सां असांजूं मुख़्तलिफ़ वेहकूं जेके आहिनि उहे थियूं आहिनि, पर असां चाहियूं था त उन सां उन जे कहाणियुनि ते, उन जे कालमनि ते ऐं हुनजी मजमूई सोच, उनजी जेका उसर थी आहे उन ते असां ॻाल्हायूं। डॉक्टर साहिबु सलाम अलैकुम। वालेकुम सलाम। वॾी महिरबानी। ऐं अवां असांखे टाइम ॾिनो। मां चाहियां थो त तव्हांजी किताबु जेको कहाणियुनि जो 1995 में आयो, जिते नींहं उछल, जी त हीअ तव्हांजो पहिरियों किताबु आहे? जी। हूअं बि पहिरियों किताबु आहे ऐं कहाणियुनि जो बि? कहाणियुनि जो पहिरियों किताबु ऐं हूअं बि पहिरियों किताबु। हाणे कहाणियूं जेके आहिनि उहे जीअं सवेर पंहिंजूं ॻाल्हियूं थियूं त उन में हिकिड़ा आलमी, हिकिड़ा नंढे खंड जा ऐं ॿिया सिंधी अदीब उन्हनि तव्हांखे मुतासिर कयो। उन्हनि अदीबनि में तव्हां ख़ुदि पंहिंजी जेको थीसिस में ॻाल्हियूं ॾिनियूं आहिनि त जमाल बड़ोबा आहे, ग़ुलाम रब्बानी आगरो आहे ऐं रशीद भट्टी बि आहे, पंहिंजा अमर जलील बि आहे, त अली बाबा बि आहे। मूंखे हिकिड़ी रुॻो ॻाल्हि ॿुधायो त इहा कहाणी लिखणु माना तव्हां हिकिड़े कंहिं सर्किल में आहियो त लिखणु शुरू कयो अथव, या तव्हां सम्झो त कहाणियूं लिखणु खपनि जेके आम तौरु जेके कहाणियूं लिखजनि थियूं उहे हिन खां निरालियूं हूंदियूं? असल में न को सर्किल जो मसइलो हो, ऐं पहिरीं ॻाल्हि इहा हुई त मूं पंहिंजो पाण खे डिस्कवर करणु पियो चाहियो। मूं चाहियो पिए त किथे न किथे आउं पंहिंजो एक्सप्रेशन कयां, पंहिंजी ज़ात जे अंदरि मां निकिरां। हाणे उन वक़्त में मूंखे मीडियम जेको आहे उहो कहाणी वधीक सवलो पियो लॻो, ऐं अदबी संगत में बि वञणु थींदो हो, शाइरी मूंखां कोन थींदी हुई। त मूं जेके मौज़ू मुंहिंजे ज़हन में ईंदा हुआ, जेके सिर्फ़ु जेके ज़ाती वार्ताऊं जेके चइजनि, वारदातूं, जेके मुशाहिदा या जेके महरूमियूं या जेके साइकोलॉजिकल प्रॉब्लम्स या उन वक़्तु सोसाइटी जी हालतूं, त उन्हनि खे एक्सप्रेस करण जे लाइ मूं चाहियो पिए त का कहाणी लिखां। ड्रामाटाइज़ कहाणी हुजे, अहिड़ी कहाणी हुजे जंहिंजे किरदारनि जे ज़रिए आउं पंहिंजी ॻाल्हि करे सघां। तंहिंजे करे उन वक़्तु मूं बहितर मीडियम इहो सम्झो। पोइ उन्हनि किरदारनि में तव्हां आहियो? मूंखे किथे किथे पंहिंजो पाण खे उन में झलक नज़र अचे थी, मां हुन में मौजूदु आहियां। ऐं इहो हिकिड़ो अहिड़ो एक्सप्रेशन आहे जेको अफ़सानवी एक्सप्रेशन आहे, ऐं साॻी वक़्तु सेल्फ कैथार्सिज़म बि थिए थो ऐं कम्युनिकेशन बि थिए पई। छो त इंसान, मुंहिंजो मसइलो त इहो ई हो न त मूं पाण खे विञाए पियो छॾियो। हाणे असां सोसाइटी में लॻो पियो त असांजो पर्पज़ न आहे, विञाइजी विया आहियूं, हिकिड़े लोही कालीन जे हेठो फाथा आहियूं, एतिरो फासी विया आहियूं जो हाणे पंहिंजो पाण खे ॻोल्हे लहूं असां। त मूं पंहिंजो पाण खे वरी ॻोल्हे लहण जे लाइ अदबी दुनिया में पेर पातो, ऐं अदबी दुनिया में पेर पातो त पहिरीं मूंखे मीडियम इहो ई लॻो कहाणी। हाणे कहाणी जे अंदरि तव्हांखे हिन में लॻंदो त हिन में वैराइटीज़ घणियूं आहिनि, किथे बिल्कुलु नवां मौज़ू आहिनि, किथे रोमांटिक मौज़ू आहिनि, साइकोलॉजिकल मौज़ू आहिनि, या किथे वरी साइंटिफिक फिक्शन आहे। रिस्पॉन्स छा आहे उन दौर में? हक़ीक़त इहा आहे त मुंहिंजी कहाणियूं किल थी वियूं, को बि रिस्पॉन्स कोन मिलियो, ऐं मूंखे केरु कहाणीकार तौर सां सुञाणंदो सम्झे बि नथो। वेरी ट्रू। उन वक़्तु कहाणियूं मूं लिखियूं, पर उहो कहाणियूं, हाणे इहो उहो दौरु आहे 91, 92 वारो दौरु, जंहिं वक़्त में मूं लिखणु शुरू कयो हुयो, त जेका कहाणी मुंहिंजी, जिते नींहं उछल कहाणी जेका मुंहिंजी साइंटिफिक आहे, उहा आउं इहो बि चवंदुसि त तव्हां पढ़ी ॾिसिजो। त उन में हिकिड़ो तसुराती साइंसी फिक्शन आहे त कीअं थी सघे थी दुनिया अॻिते हली, ऐं उन दुनिया में इंसानु कीअं वेंदो, जंहिंमें मूं दुनिया सॼी जेका आहे असां एक्सप्लोर करे उन में धरतीअ खे हिकिड़ो शहर बनायो आहे। वाह वाह वाह। ऐं ॿी दुनिया जा सयारा मुख़्तलिफ़ शहर आहिनि, को कारखाननि जो शहर आहे, को रिहाइश जो शहर आहे, को तफ़रीह जो शहर आहे, को खाधे पीते जो शहर आहे। इहे शहर ठाहिया आहिनि सॼी काइनात खे।
उन में पोइ प्रॉब्लम जेके आहिनि उहे माण्हू खे ख़्वाब था अचनि त पास्ट जा जेके आहिनि उहे के जेको ड्रीम आहे उहो हुनजो अनकॉन्शियसली को पास्ट आहे जेको हुनखे तंग थो करे, त उन में साइकाट्रिस्ट खे चए थो त इहो को पास्ट जो ड्रीम आहे ऐं उहो हुनखे एक्सप्लेन करे थो त अहिड़े क़िस्म जी दुनिया हूंदी हुई माज़ी में, त उहो हैरान थो थिए त अहिड़ी दुनिया हुई छा, यानी एॾी जदीद दुनिया जेका आहे उनजो तस्वुरु न मिलंदल आहे। त साइंटिफिक ऐं ॿी तरफ़ वरी क़दरुनि जे हवालनि सां त जेके असांजा क़दर जिन में माण्हू घुटनि बुसट जो शिकार थी थो वञे, त उन में माण्हू जी हाणे असांजो दौरु अहिड़ो हो जेको दौरु ज़ियाल के दौर साहिब जे दौर में अखि खोलीजे, हाणे उहो दौरु जंहिंमें घुट बुसट पाबंदियूं अलाए छा हो, 15 सालनि जा आहियो त ज़िया आयो आहे। ज़िया जी। हाणे उन दौर में असां अखि खोली त असांखे समाज सॼो पाबंद घुटनि वारो लॻो, तंहिंजे करे यकीननि कहाणियुनि में उहे ओलड़ा मौजूदु हूंदा। भला ही जेके कहाणियूं माण्हू लिखे थो, तव्हांखे कुझु यादि आहे त तव्हां पे इहो सोचो त कंहिं न कंहिं हवाले सां हिकिड़ी कहाणी ॾेई बि माण्हुनि खे समाजी तौरु ॿुधाइजे त यार हीअ रस्ता वठो? हा ईअं ईअं आहे, ईअं आहे। ईअं आहे। कहाणीअ में थींदो ईअं आहे त पहिरीं माण्हूअ खे पंहिंजो प्रॉब्लम ॿुधाइजे त कहिड़ो आहे। जॾहिं डॉक्टर वटि वेंदा आहियूं त पहिरीं त प्रॉब्लम ॿुधाईंदो न, बाबा तोखे हीअ थो थिए, हाणे हिनजी हीअ दवा अथई। कहाणी सेल्फ एक्सप्रेशन ई सही, पर सेल्फ एक्सप्रेशन में पाण माण्हूअ खे शऊर ॾियो पिया न तव्हां, त उहो इहो पिया ॾियो त बाबा तव्हांजो हीअ प्रॉब्लम पियो थिए तव्हां सां, हाणे हीअ रस्तो अथव वठो, हिन में घटि में घटि ॿियो कुझु न त स्ट्रगल त करे सघो था तव्हां, पंहिंजो पाण खे कन्वर्ट करण जे लाइ छा करणु घुरिजे, त इहो पंहिंजी जॻह ते आहे। डॉक्टर साहब, कहाणियुनि खां पोइ तनक़ीद जे पासे वधिया आहियो या फ़लसफ़े जे? ॾिसो, तनक़ीदी शऊर जॾहिं असां चवंदासीं न त हुन में फ़लसफ़ो बि अची वेंदो, तंहिंजे करे तनक़ीदी शऊर जेको हो उन में तनक़ीद ख़ुदि उहो माण्हू करे सघे थो जंहिंखे मुख़्तलिफ़ सब्जेक्ट्स ते उबूर हुजे। तनक़ीद निगार त अञा असां वटि जाम फैलिया पिया, पर एक्चुअल तनक़ीद निगारी जो मतिलबु ईअं न आहे त तव्हां रुॻो हुन ते वेही ॻाल्हायो, उन जूं उणायूं कढो या उन जा तबसरा करियो। तनक़ीद निगार जो त कमु इहो हूंदो आहे त उन जे सभिनीनि पासनि खे, मसलन उन जे फ़लसफ़े खे कीअं थो ॼाणे, उन जे टेक्निक खे, उन जे फ़न खे ॼाणे थो नथो ॼाणे, उन जे समाजी पासे खे ॼाणे थो, उन जे मज़हबी पासे खे ॼाणे थो, उन जे नफ़सियाती पासे खे ॼाणे थो, नज़रियाती पासे खे ॼाणे थो या नथो ॼाणे, इहे सभु पासा जेकॾहिं उहो ॼाणे थो तॾहिं सुठो तनक़ीद निगार थी सघे थो। त कहाणियुनि खां पोइ मुंहिंजो पहिरीं जेको ॿियो स्टेप हो उहो मज़मून ॾांहुं वियो, कालमनि ॾांहुं, कालमनि ॾांहुं। पर मूं पंहिंजो पाण खे कॾहिं बि न कालम निगार पायो न कहाणीकार पायो, मूं पायो त आउं हिकिड़ो सोचींदड़ आहियां, थिंक करियां थो ऐं पोइ जेको मीडियम मिले थो हुन में एक्सप्रेस करियां थो। पोइ तव्हांजे कालमनि खे कहिड़नि कहिड़नि एडिटरनि जा हथ मिलिया? शुरू में अवामी आवाज़ में लिखणु मूं जॾहिं शुरू कयो, अनवर पीज़ादो साहिबु हुन वक़्त में एडिटर हो, पोइ अब्दुर्रहमान निकाश साहिबु बि उते रहियो, ऐं उन खां पोइ पंहिंजो जलबाणी साहिबु हो, ऐं उन खां पोइ ज़रार पीज़ादो साहिबु अची वियो। पर मूं इहो सफ़र कंदो रहियोसि, आजिज़ जमाली साहिबु बि उते रहियो, ज़हीर मीराणी बि रहियो, सैफ़ यूसुफ सैफ़ बि रहियो हुते। उन वक़्तु ईअं थींदो हो त नेट कोन हो, कालम लिखी उहो होॾां जेको नानको सेंटर नामको सेंटर, उते सिटी कोर्ट जे भरिसां, सिटी कोर्ट जे साम्हूं, उते वञी ऑफिस में कालम असां उन्हनि खे ॾेई ईंदा हुआसीं। फैक्स बि न ही, कुझु बि कोन असां वटि, असां वटि त सहूलियत ई कोन हुई, कंप्यूटर त अञा नालो ई कोन हो उन वक़्त में, हाणे इहो 92-93 दौर में किथां हो कंप्यूटर। त उन वक़्तु कालम लिखी वञी ॾेई ईंदा हुआसीं, बाबा हे असांजो कालम आहे, महिरबानी करे हिनखे शाया कराए कजो। तंहिंखां पोइ कालम, कॾहिं कालम शाया थींदो हो, कॾहिं कालम किल बि थी वेंदो हो, त अदबी संगत हलाईंदा हुआसीं त उनजी बि ख़बरूं लिखी पोइ वञी मुख़्तलिफ़ अख़बारुनि में विराए ईंदा हुआसीं। कम्यूनिस्ट पार्टी जो पुराणो कल्चर हूंदो हो न इहो ख़बरूं विराइणु, त असां बाक़ाइदा अख़बारुनि में वञी कालम ॾेई ईंदा हुआसीं। पर जुनून एतिरो लिखण जो, यानी इहे सम्झो त बाहि लॻल हुजे, बसि अंदरि टपड़ कढणा आहिनि ॿाहिरि, ईअं ई जुनून हूंदो हो जो मुख़्तलिफ़ अख़बारुनि खे हिकिड़े ई टाइम ते वञी कालम ॾेई ईंदो हुउसि, अलॻि अलॻि। जागो वारे खे अलॻि ॾेई ईंदा हुआसीं, फ़क़ीर लाशारी साहिबु वेठो हूंदो हुनखे वञी कालम ॾींदा हुआसीं, बाबा हे असांजो कालम। बरसाति अख़बार खे अलॻि, पुकार अख़बार हूंदी हुई उनखे वञी अलॻि कालम ॾींदा हुआसीं।
इहे कालम सभिनीनि खे ॾींदा रहंदा हुआसीं। तंहिंखां पोइ वरी साञाए रिसालो ख़ाकी जोयो साहब कढंदो, हा मरम ख़ाकी कढियो, मशहूरु रिसालो। मशहूरु रिसालो ख़ाकी जोए साहब खे जॾहिं मूं मज़मून मोकिलणु शुरू कयो त हुन रेस्पॉन्स ॾिनो मूंखे ऐं फ़ौरन मज़मून मुंहिंजो शाया कई। पोइ वरी मूं वटि आयो, मूंखे चई यार तूं ॾाढो सुठो थो लिखे, तूं रेगुलर लिख असां वटि। मूं चयो मूंखे त शाया करण वारा खपनि, लिखण जी घुर त पोइ रेगुलर साञाए रिसाले में मूं उते पंहिंजो बेस ठाहियो ऐं केतिरा मौज़ू, यानी विजूदियत ते लिखियो, सूफ़ीज़म ते लिखियो, वहदतुल वजूद ते लिखियो, नफ़्सियात ते लिखियो, फ़राइड ते लिखियो, गुरु रजनीश ते लिखियो, या अञा अलाए केतिरा ॿिया टॉपिक जिन ते मूं लिखियो। तमामु घणा वैरायटी मुख़्तलिफ़ मौज़ू जिन में मूं जेको आहे साञाए में पंहिंजो पाण खे ठीकु ठाक तरीक़े सां मुतारिफ़ करायो। हुनजो रिस्पॉन्स छा आहे समूरनि ख़बारनि ऐं साञा जे कालमनि जो? अवामी आवाज़ जो तमामु सुठो रिस्पॉन्स। अवामी आवाज़ जो रिस्पॉन्स हुन वक़्तु में ईअं हूंदो हो त हैदराबाद में मूंखे दोस्त चवंदा हुआ त असां सभई अदीब पाण में जेके असांजी टही जा हुआ, उहो तॾहिं अदीब खे अदीब मञींदा आहियूं जॾहिं हुनजो अख़बार अवामी आवाज़ में, यानी कराची जी अख़बार शाया थिए। जेकॾहिं हैदराबाद वारी अख़बार में थींदो आहे असां हुनखे कोन मञींदा आहियूं, पर जेकॾहिं तॾहिं हैदराबाद में रुगो इबरत हुई, इबरत हुई आहे, हा, त असां तॾहिं मञींदा आहियूं जॾहिं कराची जी अख़बार में शाया थिए उहो। त कराची जी अख़बार में मूंखे चऊं त तव्हांजी शुरूआती कराची जी अख़बार खां थी आहे ऐं तव्हांजी सुञाणप ई हुन खां थी आहे। ऐं हक़ीक़त इहा आहे तव्हां जॾहिं बि असां मिलियोसीं त मूंखे उन्हनि माण्हुनि सुञातो ई इन हवाले सां त तुंहिंजो अख़बार अवामी आवाज़ में पढ़ंदा हुआसीं असां। ऐं पोइ ख़बर पई त यार प्रोग्रेसिव ओरिएंटेड माण्हू आहे ऐं नवनि मौज़ुनि ते लिखे पियो ऐं ॾाढा सुठा मौज़ू। करे करे मूंखे माण्हू इहो बि चवंदा यार थोरो बची करे लिख, तूं खुलो थो लिखे, मतां जेको आहे सो ग़रीब माण्हू टीप में अचे करे करे ईअं असां पंहिंजे हुन में करे करे वेही वेंदा हुआसीं। त इहो अवामी आवाज़ जो रिस्पॉन्स तमामु सुठो मूंखे मिलियो। साञाए आहियां तंहिंखां पोइ वरी सोजरो, मुंहिंजो जॾहिं थीसिस जो किताबु छपियो, सोजरे में ताज बलोच साहब मूं ते पहिरीं तनक़ीद लिखी। हक़ीक़त यार थीसिस ते लिखी, थीसिस ते लिखी। हा, मुंहिंजी थीसिस ते तक़रीबन उन वक़्त में सुठनि अदीबनि तनक़ीद पंहिंजी लिखी, जंहिंमें मरहूम शम्स सूमरो जेको अदबी संगत जो तमामु बहितरीनु हुन लिखियो हुन ते। उनखां पोइ बैदुल मसरूर लिखियो, मुंहिंजे ख़्याल में त ताज बलोच साहब बि लिखियो ऐं तंहिंखां पोइ बि ॿियनि कुझु दोस्तनि लिखियो, नाला यादि हाणे कोन रहिया आहिनि, पर सभिनीनि लिखियो। मुमताज़ महर लिखियो, मुमताज़ महर जेको लिखियो त उन वक़्तु मूं ख़बर न आहे कहिड़े मूड में मूं हुनखे जवाबु वेई ॾिनो ऐं जवाब जो थियो त वठि जवाबु ॾे जवाबु वारो मसइलो थी वियो, कमु शुरू थी वियो। ताज बलोच साहब खे ॾाढो मज़ो आयो। हा, उहो त उन टईअ में ॾे जवाबु वठि जवाबु करे वेठो त उन वरी ख़त ॾाढा सुठा प्यार सां शाया कंदो, मूंखे चयो जवाबु लिखनी, अड़े बाबा लिखां कीअं जवाबु, लिखाए जवाबु मूंखां शाया कराए। इन अहिड़े तरीक़े सां इहो सिलसिलो मुंहिंजो सुठो पॉपुलर थियो, भले किताब बि हुन सां गॾु मशहूरु थी वियो त भई इन किताब खे पढ़णु घुरिजे। मूंखे यादि आहे त उन वक़्त में पलीअ साहब बि किताबु घुरायो हुओ ऐं चयो तव्हां हुयो पढ़ंदुसि किताबु, छो त हुन बि इहो बहस ॿुधो न त हुन बि घुरायो। त इन किताब जे हवाले सां पोइ वरी ताज साहब, पहिरीं त ताज साहब सां या वठि वठां थी ताज साहब तूं ॿाहिरां ईंदो, मूंखे चवंदो बाबा तुंहिंजो किताबु जेको आहे हाणे तूं शींहं ते सुवार थियो आहीं, हाणे बेफ़िक्र रहो। त पोइ ताज न शम्स सूमरे साहब मूंखे ख़त लिखिया, ॿ टे ख़त लिखिया। उन वक़्तु ख़तनि जो सिलसिलो त ख़त मूंखे लिखियईं त बाबा घबराए न तूं हाणे ताज़ो ताज़ो जेको आहे सो हाणे तूं शींहं ते सुवार थी वेठो आहीं, हाणे त तोखे अॻिते वधिणो आहे, हाणे त इहे तूं घबराए न, हिन में परेशान न थी, डिप्रेस न थी, भले माण्हू तो ते खुली ॻाल्हाइनि। ऐं थियो बि ईअं तॾहिं हिन किताब ते तमामु खुली ॻाल्हायो वियो। हिन किताब जी एतिरी अहमियत हुई जो माण्हुनि वेही पढ़ी करे हिन ते लिखियो, इहा ई वॾी ॻाल्हि हुई। त पोइ सोजरे जो सफ़र मुंहिंजो वरी हितां ई शुरू थियो, त पोइ सोजरे में मूं कहाणियूं लिखणु शुरू कयूं, वरी हिन किताब खां अलावा ॿियूं कहाणियूं लिखणु शुरू, जेके मुख़्तलिफ़ अलॻि पैटर्न जूं हुयूं, जंहिंमें ह्यूमनिज़म ऐं शहरी समाज जा तब्दील बि थी विया न, तब्दील बि थी वियो हुउसि। उनखां पोइ मुंहिंजी नज़रियाती लाइन तब्दील थी वई ऐं स्केप वसी थी वियो मुंहिंजो, दुनिया सॼी खे सम्झणु लॻियुसि,
साइंस जीअं साथी पासा मैच्योर थियणु लॻा त पोइ मूं कहाणियूं वरी ॿी मुख़्तलिफ़ मौज़ुनि ते लिखियूं। मतिलबु तव्हां हिन थीसिस जी ॻाल्हि पिए कई त ऐं पलीअ साहिब जी ॻाल्हि कयव, जेके वॾा कहाणीकार तव्हां लिखिया आहिनि उन में रसूल बख़्श पली जो कोन्हे। हालांकि तव्हां उन जा रेफरेंस ॾिना आहिनि। न पलीअ साहिब लिखियो आहे। न न न न न न आहे, तव्हां पढ़ंदा त पलीअ साहिब जी आहे हिन में रेफरेंस, न बाक़ाइदा हुन में आहे कहाणी जे हुन पोर्शन में जेको तरक़ी पसंदि यारो पसी ॻाढ़ा गुल ते तबसरो आहे वॾो। न साईं, न न न न नथा सम्झो। जीअं तव्हां ॿिया अदीब ॾिना आहिनि न, हा मिसाल ईअं ई ॾिनो आहे रसूल बख़्श पली। अच्छा। हा ईअं ई ॾिनो आहे, ॿियनि अदीबनि वांगुरु ई ॾिनो आहे रसूल न बख़्श पली बाक़ी त साहिब। मूं ॾिठो आहे न तव्हां गौर सां त हा त पलीअ साहिब जो हुन में बिल्कुलु त पलीअ साहिब जेको जेको जमाल ते ॿियनि ते ॻाल्हायो आहे उहो सॼा रेफरेंस तव्हां ॾिना आहिनि। न पर ख़ुदि संस कहाणियुनि ते बि लिखियो आहे। अच्छा। हा पसी ॻाढ़ा गुल ते तबसरो सुठो कयल आहे हुन में बाक़ाइदा, हुन जूं ॿियूं बि कहाणियुनि ते कयल आहे बाक़ाइदा। हुनखे कहाणीकार जी हैसियत में मूं खणी त प्रोग्रेसिव कहाणीकार जेको आहे हुन में हिकिड़ी वॾी हैसियत आहे। वॾा कालम कहिड़ा तव्हां सम्झो त हीउ मुंहिंजो वॾो कालम आहे कालम मतिलबु कंहिं सब्जेक्ट ते? मतिलबु तव्हां इम्पोर्टेंस जे वारे माना जे माण्हुनि क़बूलियत वधी हुजे। हिकिड़ा त मुंहिंजा उहे कालम जेके माण्हू जी मुख़्तलिफ़ ज़र्फ़ ते लिखियल हुआ। अच्छा। यानी तब्दीली जे करे माण्हू हुन वक़्तु कीअं पिया ज़िंदगी गुज़ारीनि ऐं पंहिंजे ज़र्फ़ खे छॾे करे केॾांहुं हलिया विया आहिनि। माना वैल्यूज़ खे जेको सरेंडर कयो अथऊं, सरेंडर कयो अथनि, नेचर खां जेको परे थिया आहिनि ऐं साइबर्ग ज़िंदगी हाफ मशीन हाफ मैन जी ज़िंदगी जेका गुज़ारीनि पिया। हिकिड़ो त उन ते त उहा लाइफ केॾी पर्पज़ लेस थींदी वञे। सोसाइटी माना असां तरक़ी सिर्फ़ु उनखे सम्झणु शुरू करे ॾिनी आहे त असां वटि हेतिरियूं शयूं अची वियूं, यानी असां दौलत ऐं शयुनि खे जेकॾहिं सम्झूं त तरक़ी आहे त पोइ हिन जो मतिलबु असांजो आइडियल डिपार्टमेंटल स्टोर थियणु घुरिजे। त पोइ असांजो आइडियल जेकॾहिं रुॻो शयूं ऐं डिपार्टमेंटल स्टोर आहे जंहिंमें लग्ज़रीज़ हुजनि उन में रहिया पिया हुजूं त इहा ई ज़िंदगी जेकॾहिं असांजी आहे त पोइ इहा ॾाढी ॾुखी ज़िंदगी ऐं इहा ॾाढी थर्ड क्लास ज़िंदगी आहे। ईअं न आहे ज़िंदगी। ऐं उहा कहिड़ी साइंस जेका असांखे नेचर खां परे कंदी थी वञे, उनखे असां कीअं चई सघूं था त इहा बहितरीनु साइंस आहे जेका असांखे नेचर खां परे कंदी थी वञे, एक्सप्लाइटेशन वधाईंदी थी वञे ऐं उन्हनि माण्हुनि जे हथनि में पई वञे जिन माण्हुनि जेको आहे सो आम आवाम खे मुकमल ग़ुलाम बनाइण जा वधीक आला पैदा करे छॾिया। त मुंहिंजा मौज़ू इहे रहिया त इन्हनि मौज़ुनि वधीक पॉपुलरिटी कई, कहाणियुनि में बि इन्हनि पॉपुलरिटी इख़्तियार कई ऐं कालमनि में बि जेको मुंहिंजी ज़र्फ़ जी ॻोल्हा वारो कालम छपियो त ज़र्फ़ जेको आहे उनखे आउं ॻोल्हा करणु निकितो आहियां त उहो किथे आहे। त हर तरफ़ अंधेरो थो मिले, आख़िर में जेको आहे कुंड में घर वञा थो त उहो ज़ाल भलाए कहिड़ी ॻाल्हि थी करे त हेॾां वञिणो आहे शादी ते फलाणे ते ई करिणो आहे पैसा ॾे। पोइ आउं कमरे में थो वञा त हिकिड़ो माण्हू हुते ॾिठुमि त कुंड में मुंहुं हणियो वेठो आहे। तंहिंखे चयुमि बाबा तूं केरु आहीं? त मूंखां मुंहुं करे चई अदा आउं ज़र्फ़ आहियां। उहो कालम जी आख़िरती आहे जंहिंखे तूं ॻोल्हीं पियो उहो आउं आहियां। त मुंहिंजो ज़र्फ़ जेको आहे सो इंसान जो ख़तमु थी वियो, असां जेको आहे सो मशीन थी वियासीं। त इन्हनि चई शयुनि जी पॉपुलरिटी जेको आहे सुठी थी। हिकिड़ो सुवालु आहे मुंहिंजो त आम तासिर हीअ आहे त सिंधी माण्हू पढ़नि था, माना जेके बि मेला थियनि था न हुन में हीअ ख़बर अची थी वञे भाई सिंधी घणे में घणा किताब लाहौर मां वठी आया, कोयटा मां वठी आया, ग्वादर मां वठी आया, कराची शहर मां वठी आया। ठीकु आहे। ऐं ॿियो हीअ आहे त सिंधी नावलेट कहाणियूं हेॾी सारी शाइरी शाइर ठीकु आहे। इहो इन जो समाजी कारज कहिड़ो आहे इन एॾी वॾी ज़ख़ीरे जो? क्वालिटी हमेशह थोराई में थींदी आहे। क्वालिटी जेके असां चवंदासीं न त उहा थोरी ई थींदी। अक्सरियत घणाई वारी जेके शयूं आहिनि उहे सभु जूं सभु इफेक्ट माण्हू खे को वॾो मदद ॾियनि सम्झण में या माण्हू उन्हनि खे पढ़नि ऐं उनखे काफ़ी या उहो डायरेक्शन सम्झनि ईअं न हूंदो। हिन वक़्तु जेका सूरत हाल आहे उहा इहा आहे त हर तरफ़ माण्हुनि खे इंफॉर्मेशन मिले थी, पर उहा इंफॉर्मेशन कहिड़ी आहे? डिसइंफॉर्मेशन। इल्म जो दौरु अॻे हूंदो हुओ, माण्हू खे सिर्फ़ु इल्मु मिलंदो, पोइ एजुकेशन जो दौरु आयो, माण्हुनि खे बाबा एजुकेशन ॾियो।
तंहिंखां पोइ इंफॉर्मेशन जो दौरु आयो, माण्हू इंफॉर्मेशन वठंदा हुआ। हाणे त मिस इंफॉर्मेशन जो दौरु आहे, हाणे त रुॻो मिस इंफॉर्मेशन आहे, ग़लति आम। ग़लति उलाम। हाणे रील ऐं रियल में वॾो फ़र्क़ु आहे। हा, असां हीअ किताब ॾिसो, आउं जेकॾहिं पाण इन मार्केट जे पुठियां भॼां हा त भई आउं नॉमिनेट थियां, शोहरत थिए, माण्हू मूंखे चवनि त बाबा एतिरनि किताबनि जो लेखक, त यकीन करियो हेसि ताईं आउं 100 खां मथे किताब लिखी वठां, को मसइलो ई कोन्हे। पर मूं हुन ॻाल्हि ॾांहुं वियोसीं कोन। तव्हां मूंखे घटि ॾिठो हूंदो जॻहियुनि ते, तमामु रेयर जॻहियुनि ते सुकून सां रहण वारो माण्हू, ऐं न शोहरत जे पुठियां भॼण वारो, न दौलत जे पुठियां भॼण वारो। तंहिंजे करे मूं घटि में घटि किताब जेके लिखिया उहे क्वालिटी वारा लिखिया। घणा किताबनि जी मूंखे न खपे। बाक़ी तव्हां चओ था त माण्हू पढ़नि था या नथा पढ़नि, मूं जॾहिं लैंग्वेज अथॉरिटी में हुउसि त उते मूं किताबनि जी लिस्ट शाया कराई त 2017 में किताब केतिरा शाया थिया, त लिस्ट में उहा सॼी लिस्ट मूं तयारु कराई त 350 किताब शाया थिया हुआ 2017 में। तव्हांजे इदारे पारां? मूं पंहिंजे इदारे पारां इहा रिसर्च कराई त सिंधी किताब 2017 में केतिरा शाया थिया। तव्हांजे इदारे पारां त रुॻो न, सभिनी जे पारां? सभिनी जे पारां, सभिनी सॼी सिंध जे अंदरि, सभिनी जे पारां। हा, सॼी सिंध में जेको आहे टोटल सिंधी किताब केतिरा शाया थिया, त उहे सिंधी किताब जेके शाया थिया हुआ उहे 350 360 ईअं थिया हुआ। सिर्फ़ु सभु मिलाए करे। घणी मतिलबु? वॾी सिंफ़ कहिड़ी हुई? वॾी शाइरी हुई। शाइरी हुई, हा। अच्छा। ॿोलीअ ते त को हिकिड़ो ॿ किताब हुआ, ॿोलीअ ते तमामु घटि, ऐं शाह लतीफ़ ते को हिकिड़ो ॿ किताब, फ़लसफ़े ते निल को बि किताब, तनक़ीद ते हिकिड़ो ॿ किताब, डॉक्टर मुबारक लाशारी जो ऐं ख़लील बुके जो, शायदि हुन वक़्त में अकबर लगारी जो बि हो, ऐं बाक़ी माण्हुनि जा किताब, नाविल, कहाणियूं, शाइरी या वरी ॿियूं मुख़्तलिफ़ तहक़ीक़ूं जेके माग मकान वग़ैरह, सफ़रनामा जेको आहे, डायरियूं या अहिड़े क़िस्म जूं शयूं, आत्मकथाऊं ॿियूं, ईअं मिलाए करे किताब हुआ। हाणे हिकिड़ी ॻाल्हि मूं इहा सोची त 350 किताब माण्हुनि पढ़िया हूंदा, यानी 350 किताब, माना रोज़ु हिकिड़ो माण्हू किताब पढ़े त साल पूरो लॻी वञे, पर रोज़ु हिकिड़ो पढ़ी नथो पढ़ी सघे। पर सिलेक्टेड जेकॾहिं हुन किताब पढ़िया हुजनि त घणा, 10 पढ़ी, 5 पढ़ी, 4 पढ़ी, महीने में हिकु पढ़े बि 12 थिया। ॿी ॻाल्हि इहा मूं सोची त सिंध जी आबादी केतिरी आहे? सिंध जी आबादी त 4 करोड़ खां मथे आहे। जेकॾहिं पढ़ण वारो तबिको घटि में घटि जेकॾहिं चइजे त भला 20 लख आहे, त किताबनि जूं कापियूं 20 लख त खपनि न पोइ। पर हिते त कापियूं 1000 बि कोन थियूं खपनि। सके थो साल सॼो किताब। हा, 1000 कापियूं शाया करायूं था त 2-3 सालनि ताईं पियूं हलनि, के कॾहिं खपनि थियूं, कॾहिं कोन थियूं खपनि। त इन जो मतिलबु इहो थियो त 4 करोड़ मां 1000 माण्हू बि पढ़ण वारा कोन्हे आई। त इहो एॾो वॾो, माना असांजे सम्झो त ज़ुल्म आहे न, त माण्हू पढ़ण वारो तबिको ख़तमु पियो थिए। या त चऊं त लाइब्रेरियूं एॾियूं वधियूं आहिनि, हा, जो माण्हू पाण नथो पढ़े, लाइब्रेरी में वियो ऐं पढ़ियो, ईअं बि कोन्हे। ईअं लाइब्रेरी बि कोन्हे। हा। नंबर ॿी ॻाल्हि त मूं पोइ जॾहिं सर्वे कयो, ॾिठो त तमामु रेयर तबिको आहे जेको ज़ाती दिलचस्पी वठी पढ़ाई करे थो। उहे कुझु नौजवान आहिनि जेके, हाणे मूं ॾिठो त कुझु नौजवान हुआ हींअर जिन कुझु किताब पंहिंजा शाया कराया, कुझु त मूं उन्हनि में दाणा ॾिठा त लिखनि पिया। कुझु नफ़्सियात ते बि लिखण वारा मिलिया, कुझु तनक़ीद ते बि लिखण वारा मिलिया, कुझु सुठा नॉवलिस्ट बि मिलिया, पर मजमूई तौर सां पढ़ण वारो तबिको तमामु घटि आहे। घटियो आहे? तमामु घटियो आहे। घटियो आहे। उनजो रीज़न छा आहे? उन रीज़न इहो आहे त माण्हू जे हथ में अची वई आहे डिजिटलाइज़ेशन। इहा शइ हाणे माण्हू कंप्यूटर ते न, पोइ उन में पढ़नि न, हुन ते बि कोन था पढ़नि न। पोइ बाक़ी छा? इन करे त इन जो मतिलबु आहे सबबु इहो न आहे। हा, रुॻो इहो सबबु न आहे। हा, रुॻो इहो सबबु न आहे। हा, पर ईअं चइजे त हितां कन्वर्ट होॾां थियो आहे कुझु तबिको, ठीकु, पर पढ़ण जी मजमूई तौर सां त पढ़ण वारनि जो तइदादु घटिजी वियो आहे। अॻे इलाही हो, तमामु घणो हो। जॾहिं असांजो दौर हो 80s जो 90s जो, तमामु वॾो तबिको पढ़ण वारो। हाणे तबिको पढ़ण वारो कोन्हे आहे।
उनजो सबबु इहो आहे त उन्हनि खे हाणे इहो समाज जे अंदरि कारजी कोन्हे हिन शौर जो। समाज जे अंदरि उन्हनि खे खपे सुठी नौकिरी ऐं सुठी ख़ुशहाल ज़िंदगी, स्टेटस, का हाई फाई पोस्ट, ऐं उन जे लाइ छा करिणो आहे, उन जे लाइ इल्म जी ज़रूरत ई न आहे। जेकॾहिं उन्हनि खे इल्मु खपे थो, हाणे उहे ॾिसनि था त यार नौकिरियूं पैसनि ते थियूं मिलनि, सिफारिशुनि ते थियूं मिलनि, पढ़ाई ते कोन थो मिलनि। बोर्डनि मां माण्हू सर्टिफिकेट वठी अचनि पैसनि ते, डिग्रियूं फीस जमा करायो तव्हांखे प्राइवेट यूनिवर्सिटियूं ॾियनि पियूं, हाणे त पब्लिक बि ॾियनि पियूं, त पोइ पढ़ाई करण में कहिड़ो फ़ाइदो। यकीन करियो असां वटि शागिर्द अहिड़ा बि ईंदा आहिनि, BA लेवल ते पहुचण वारा शागिर्द, जिन खे सूरत खती न ईंदी आहे लिखणु, पर पहुची विया हुआ हिते। किताब बाबा पढ़ी अचिजो त हिन ते ॻाल्हाईंदासीं, केरु कोन पढ़ी ईंदो। कोर्स जा किताब माण्हू कोन था पढ़नि, ही किताब कहिड़ा पढ़ंदा। डॉक्टर साहिब इहो हिकिड़ो ख़्यालु हीअ आहे, तव्हां इनखे ॾिसो त पॉलिटिकल एटमॉस्फेयर जीअं ई डिमिनिश थियो, घटियो आहे न, ऐं वर्ल्ड में जेका चटाभेटी सोवियत यूनियन ऐं वर्सिस हुई, हा, ऐं सोशलिस्ट ऐं वर्सिस हुई, हा, त उन चटाभेटी न हुजण जे करे माण्हुनि में उहो इंट्रस्ट स्लेश थी वियो आहे जो हिकिड़ी दौर आहे ई कान। इहा ॻाल्हि तव्हांजी बिल्कुलु सही आहे त नज़रियाती दौरु ख़तमु थी वियो। जॾहिं नज़रियाती दौरु ख़तमु थी तॾहिं पढ़े पोइ कृष्ण चंद्र बि पढ़ंदा हुआ न तॾहिं, त नज़रियाती दौरु, हा, नज़रियाती दौरु ख़तमु थियण सां माण्हुनि वटि को बि डायरेक्शन का बि न रही आहे, ऐं हिकिड़ी ई वञी रही आहे। उहा डायरेक्शन इहा आहे त भई कीअं करे जेको तव्हांजो पावर आहे, तव्हांजो स्टेटस आहे, उहो तव्हांजो हाणे दौलत। हाणे आख़िरी सवाल हीअ आहे, मूंखे वे आउट ॾियो, तव्हांखे ड्यूटी था ॾियो सिंधी क़ौम खे पढ़ाइण जी, नौजवाननि खे त लिटरेचर पढ़नि, तनक़ीद पढ़नि, क्लासिक्स पढ़नि, ऑटोबायोग्राफीज़ ऐं बायोग्राफीज़ इहे पढ़नि, साइंस जे पासे थियनि, त हाणे वे आउट छा आहे तव्हां वटि, छा कजे? वॾी हिन में तब्दीली जी ज़रूरत आहे हाणे, त तव्हां नौजवाननि खे कीअं पढ़ायो। प्राइमरी लेवल खां शुरू करिणो पवंदो, असांजे वालदेन खे शुरू करिणो पवंदो, पंहिंजे घर खां शुरू करिणो पवंदो। जॾहिं असां पंहिंजे ॿारनि खे पढ़ाइणु शुरू कयो न, त बाबा हीउ किताबु पढ़णो अथव। जॾहिं असां पाबंद कयो न पंहिंजे घर में ॿारनि खे, ऐं उन्हनि खे वही कहाणियूं ॿुधायूं, वही लोक आखाणियूं ॿुधायूं, वही पंहिंजा किसा ॿुधायूं, पंहिंजा ई दास्तान ॿुधायूं, पर ॿारनि खे विहारियूं पाण सां गॾु, बाबा हीउ छॾियो हुनखे मोबाइल खे, हिते वेह तोखे ॻाल्हि थो ॿुधायां, उन करे करे उन्हनि खे आदी ठाहियो, ऐं पोइ किताबु ॾियो। इतां खां घर खां शुरूआति करणी पवंदी। पोइ तव्हांखे ज़िले वाइज़, टाउन वाइज़, इलाइक़े वाइज़ लाइब्रेरियूं खोलणियूं पवंदियूं, ऐं नौजवाननि खे उन मुतवज करिणो पवंदो, अचो बाबा हिते किताब अची पढ़ो, अख़बारूं पढ़ो, छॾियो इन्हनि डिजिटलाइज़ेशन वारी शयुनि मां, कार्टून वाटून मां। ऐं ॿी शइ इहा त डिजिटलाइज़ेशन में बि असांखे सिंधी लिटरेचर एंड करिणो पवंदो। यानी असां छो न ही कार्टून भला ॾिसनि पिया, या अमेरिकन हॉलीवुड जा, हा, छा असां सिंधी कैरेक्टर नथा ठाहे सघूं? वता फ़क़ीर ते सीरीज़ वही ठाहियो, वही लाखे फलाणी ते सीरीज़ ठाहियो, शाह लतीफ़ ते वही ठाहियो, शाह लतीफ़ जे हिकु हिकिड़े किरदार ते, ससुई पुनू ते वही ठाहियो, मुमन ते वही ठाहियो, वही सीरीज़ ॿारनि खे ठाहे ॾियो। एतिरियूं ठाहियो जो ॿार मजबूर थी वञनि उहे ई ॾिसनि वही, ऐं इंट्रस्ट पैदा थिए उन्हनि जो। पर असां इन डिजिटलाइज़ेशन में पेर पातो ई कोन्हे। केरु कंदो? इहो ई मसइलो आहे त असां वटि जेके अथॉरिटीज़ आहिनि, उहे इहे शयूं करणु नथियूं ॾियनि, उहे शयूं नथियूं कनि। मां त पंहिंजी अथॉरिटी में इहा कोशिशि कई। तव्हां सां अथॉरिटी ते पोइ ॻाल्हाईंदा। नाज़रीन, जनाब डॉक्टर गफ़ूर मेमण साहब थो चए त हिकिड़ो कमु हीउ कजे त पंहिंजे ॿारनि सां गॾु वियो ऐं उन्हनि सां हाल वाल कयो, उन्हनि खे ख़बरचार ॾियो, उन्हनि खे पंहिंजे बारे में ॿुधायो, तालीम जे बारे में ॿुधायो, किताबनि जे बारे में ॿुधायो। ॿी ॻाल्हि हीअ थो करे त जेके असां वटि अथॉरिटीज़ आहिनि ऐं अदबी ऐं ॿिया डिजिटल इदारा आहिनि, उन्हनि खे ख़ुदि हितां जी जेके लोक कहाणियूं आहिनि, हितां जो जेको अदब आहे, हितां जो जेको शाह लतीफ़ ऐं सचल आहे, उन्हनि सभिनी खे कार्टून जी सूरत में बि पेश करे सघिजे थो, कहाणी जी सूरत में बि पेश करे सघे थो। सॼी दुनिया अली बाबा ऐं 40 चोर वारी कहाणियूं त ॾिए थी, इहा इंडिया ऐं अमेरिका ऐं इंग्लैंड जा कार्टूनिस्ट पंहिंजे पंहिंजे इलाइक़नि वर्ड्सवर्थ खे ऐं मारी क्यूरी खे ऐं ॿियनि खे त पेश कनि था, शेक्सपियर खे त पेश कनि था,
असांजा पंहिंजा जेके शेक्सपियर आहिनि उहे इदारनि जी नज़र में कॾहिं ईंदा। डॉक्टर साहब तो चयो उन जे लाइ कोशिशि करणी पवंदी। कंदो केरु इन सवाल ते असां अॼु की हीअ निशिस्त ख़तमु था कयूं। लिड टीवी में वरी कंहिं ॿी साहित डॉक्टर साहब सां गॾु हूंदासीं।